राज्य सरकार के एक साल पूरा होए के मौका म खरगवां के पशुपालन विभाग द्वारा लगाए गिस शिविर। ये शिविर के माध्यम ले लोगन मन ल दे गिस पशुपालन विभाग के जम्मो जानकारी ल। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां विकासखंड मुख्यालय म भाजपा सरकार के एक साल पूरा होए के मौका में पशु चिकित्सा विभाग डहार ले गांव-गांव में जाकर के गाय माता ला पुष्प माला पहना करके ओखर पूजा अर्चना करे गिस। ए मौका में पशु चिकित्सा विभाग के कर्मचारी अधिकारी मन पशु मन के टीकाकरण उपचार के बारे में किसान मन ला जानकारी दीन, संगे संग मवेशी मन के सामान्य बीमारी के बारे में भी ओमन ला बचाव के उपाय के जानकारी दीन। ये मौका में अधिकारी मन के कहना रहिस हे कि केंद्र और राज्य सरकार डहार ले पशुपालन योजना के तहत मुर्गी पालन, बकरी पालन, पशुपालन जैसे कतकोन किसम के लाभ कमाने वाला योजना संचालित करे जात हे, जेला किसान मन लाभ उठाए बर निश्चित रूप से लाभ लेके एखर योजना के शामिल हो सकत हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि यदि कोनो योजना में कहीं जिला स्तर के जानकारी में या कोई दस्तावेज में कमी हे, ओला भी दूर करे बर प्रशासन डहार ले शिविर लगा के समाधान करे के निर्देश दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।